हेलो बच्चों, आज की इस वीडियो में हम बिना मात्रा के 3 अक्षर वाले शब्द सीखेंगे। ग ग न गगन, म ग न मगन, ल ग न लगन, अ म न अमन, र म न रमन, ल प ट लपट, क प ट कपट, च प ट चपट, उ ल ट उलट, प ल ट पलट, ज ग त जगत, भ ग त भगत, ग ल त गलत, म ग र मगर, ड ग र डगर, स ह र सहर, ल ह र लहर, न ह र नहर, क ह र कहर, प ह र पहर।